बच्चे किन्ने होने न, कम्म केह् केह् करने न, किस बमारी कन्नै किस स्थान पर मरना, मौत बी लिखी दी। किस बमारी कन्नै केह्ड़े स्थान पर एह्दी मौत होनी ऐ, सड़का च होनी ऐ, अस्पताल होनी ऐ, जां घर प्राण निकलने न, कुत्थै निकलने न, जित्थै जित्थै लिखे दा उत्थै उत्थै मौत लेइयै। कोई सड़का च मरदा, कोई अस्पताल मरदा, ते कोई घर मरदा, मरदे न। जित्थै जित्थै परमात्मा ने लिखे दा, लिखे दा। ते सज्जनो, जेकर अपने वस च होऐ ते फिर ना कोई बाहर मरदा ते ना गै माड़ा घर कोई जन्म लैंदा। कोई नहीं चाहता मेरा पुत्र कबत्ता होऐ। कबत्ता पुत्र तां पैदा होंदा, इक घरै दे बिच जीव ही कदें नेहा होऐ कबत्ता ते सारा घर गै नरक बनी जंदा, सारे जीव दुखी होई जंदे। एह्दे कोला बड्डा दुख केह्ड़ा ऐ? जेह्दा पुत्र माऊ बब्बा दी गल्ल नहीं मनदा, नशे करदा ऐ, कोई पैसा नहीं कमांदा, बब्ब उसी ब्याही ओड़दा ऐ, फिर जिम्मेवारी बब्बा दी गै रौंह्दी ऐ, पुत्र समझदा गै नहीं, मेरी जिम्मेवारी। और धर्म प्रेमी बंधुओ, ओह्दे जिन्ना सुख कोई नहीं, जेह्दे पुत्र चंगे न, माऊ बब्बा दे रोज चरण बनदे न, पुछदे न, दबांदे न, केह् चाहिदा? ओह् सुख। अच्छे कर्म कीते दे अच्छे पुत्र न जेह्ड़े, ओह् जन्म लैंदे, उं'दा जन्म होंदा, ओह् माऊ बब्बा दी सेवा करदे। पुत्र ओह् ऐ जेह्ड़ा जींदे सेवा करै, मोए दे करनी करै, उसी गै पुत्र आखदे। धर्म प्रेमी बंधुओ, जे अज्ज भी सुख लैना ऐ, जेह्ड़ियां गल्लां संत दसदे न कि असें कर्म चंगे करने चाहिदे न, मंदर भी असेंगी तां पार लांदा जे कम्म चंगे करगे, फिर गल्ल करने पर मुकदी ऐ। ते जे मंदर जा कोई शिवजी दा जल चढ़ा, सवेरै रौला पांदा आवै, "ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय", लोकें गी जगांदा आवै, लम्मा टिक्का ला, ते माऊ बब्बा गी आनियै गाली कड्ढै, माऊ बब्बा गी सता, सत्त जन्म भी भक्ति करदा रवै ते शिवजी भी नहीं लभदा, भावें जिन्ना मर्जी जोर लाए। मंदर भावें घट्ट जान होए, कम्म चंगे करने, अच्छे मन गी रखना, परमात्मा दा ध्यान करना, मालक दा ध्यान करना, जेह्ड़ियां गल्लां गुरु दसदे न, ओह् सिमरन करना। असेंगी भजन सिमरन गै पार लगदा। जेह्ड़ा गुरु शब्द दिंदा, ओह्दा चिंतन करो, अच्छे कर्म करो, इ'यै परमात्मा दी भक्ति ऐ। एह्दे बरगा परमात्मा खुश होंदा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाले कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, जिस वेले मरीचि दे वंश विच कश्यप होए और कश्यप दे वंश विच भविष्यवान सूरी नां दे राजा होए और भविष्यवान सूरी दे पुत्र श्राद्धदेव मनु। आई समां ओह् कि संतें गी, पंतें गी, परोह्तें गी परमात्मा किन्नी शक्ति देइयै भेजे। श्राद्धदेव मनु हा जेह्ड़ा, ओह्दा संतान नहीं। सूरज वंश विच, राजपूत वंश विच जन्म लेदा हा। उन्हें परोह्ता गी पुच्छेआ, मुनि वशिष्ठ जी गी, कि मेरा संतान नहीं, तुस चाहो ते मेरा संतान होई सकदी। उन्हें आखेआ, पुत्रेष्टि जग कर। उन्हें पुत्रेष्टि जग कीता। 8 दिन जग चलेआ, नौवां दिन औरती पानी। उन्हें आखेआ, अपनी मनोकामना परमात्मा अग्गें जाहर करो, प्रार्थना करो कि साढ़े घर पुत्र हो। रानी चाहती ही कि साढ़े घर पुत्री होए, धी होए, ते राजा चाहता हा पुत्र होए। दोनें परमात्मा अग्गें प्रार्थना कीती, राजे ने कीती पुत्र होए, ते रानी ने कीती मेरे घर धी होए। दोनें बिच्चा भक्ति कुदी मती ही? रानी दी मती ही, परमात्मा ने रानी दी सुन लेई, कन्या पैदा होई। ओह्दा नां रक्खेआ इला। इला नाम दी कन्या होई ते राजे ने अपने गुरु वशिष्ठ जी गी आखेआ, "महाराज, में पुत्तरै वास्तै जग कीता ते घर कन्या होई, धी होई, तुस केह् नहीं करी सकदे?" मुनि वशिष्ठ ने ध्यान कीता ब्रह्मा अल, "हे पिता, कोई भेजेआ हा शक्ति देइयै, ते अपनी शक्ति गी परखने लेई।" ब्रह्मा ध्यान करियै आखदा, "हून एह्दा पुत्तर बनाना।" उन्नै राजे गी आखेआ, "अपनी रानी गी पुच्छ, केह् मंगेआ?" रानी ने कामना कीती, "मेरा घर पुत्री होऐ।" एह् चांह्दी ही कि मेरा घर धी। एह्दी भक्ति ज्यादा ही, परमात्मा ने एह्दी सुनी लेई। राजे ने रानी गी आखेआ, "तूं एह् प्रार्थना कीती?" उन्नै आखेआ, "में धी गै मंगी।" रानी ने आखेआ, "मेरे कशा गलती होई, में चाह्न्नी आं कि मेरे पति दी कामना पूरी होई जा। हे गुरुदेव, जे होई सकदी ऐ, एह्दी कामना पूरी करी ओड़ो।" उन्नै आखेआ, "में होर नहीं देई सकदा, इस्सै दा पुत्तर बनाई ओड़ना।" फिर कपड़ा सुट्टेआ ओह्दे उप्पर, ते उन्नै ब्रह्मा गी याद कीता, ओह् कन्या दा पुत्तर बनी गेआ, ओह्दा नांऽ रक्खेआ सुदम राजकुमार। केह् नांऽ रक्खेआ? सुदम राज। ओह् इला नाम दी कन्या ही जेह्ड़ी ओह् पुत्तर बनी। फिर सुदम राजकुमार दे वंश विच इक राजा यमनाशक होया, सूर्य वंश विच। राजा यमनाशक बड़ा अहंकारी। एह् निं ऐ कि खरै साधुएं दे घर चोर पुत्तर जम्मी पवै, ओह्दे कर्में अनुसार, ते चोरै दे घर साधु जन्म लेई लै, कोई पता नहीं। जियां हरनाकश्यप दे घर प्रहलाद होया, ओह् देवतें दा बैरी ते ओह् परमात्मा दा भगत। जियां राजा बैन होया, ओह् नास्तिक होया। ओह् जेह्ड़ा यमनाशक राजा पैदा होया, पुत्तर होया सुदम राजकुमार दा, इन्ना बुरा नहा। की नहा बुरा? भी गुरु चंगा हा, वशिष्ठ जी हा, पर थोड़ा जेहा अहंकार है। अहंकार बड़ा, ओह्दे घर भी संतान है। उन्नै गुरु गी आखेआ, "गुरुदेव, मेरे संतान है नहीं।" आखन लगा, "पुत्रेष्टि जग करे, संतान होई जंदी, तू मिगी कदूं आखेआ?" राजा यमनाशक ने इस करियै नहीं आखेआ, उन्नै कुतै संत गी कुसै गी पुच्छेआ, उन्नै आखेआ, "तेरे भागे च संतान है गै नहीं।" उसी विश्वास हा कि मेरा पुत्र नहीं होना, में गुरु गी की आखां? जे नहीं होया ते गुरु दी बेइज्जती होनी। जिसलै गुरु ने आखेआ, "पुत्र की नहीं होवै, जे कोई कराने आह्ला बंदा होवै, संत होवै, ते पुत्र होग।" गल्लें गल्लें अपने गुरु वशिष्ठ जी गी पुछदा ऐ कि "गुरु जी, जग किन्ने किस्म दे होंदे?" उन्नै आखेआ, "जग केई किस्म दे होंदे। इक इंद्र नाम दा जग करदे, उसी इंद्र जग आखदे, बरखा नेईं ब'रै ते राजे इंद्र दे नाम दा जग करदे। इक द्रव्य जग करदे।" उन्नै आखेआ, "ओह् केह् होंदा?" उन्नै आखेआ, "ओह् होंदा, पैसे दी लोड़ होऐ ते जग करदे, जग चा पैसे बधी जंदे, स्वार्थ लेई, अपने लेई, पैसा कट्ठे करने लेई जग करी लैंदे। परमात्मा च रुचि नहीं होंदी, सिर्फ धन कट्ठा करने लेई रुचि होंदी। संत ऐसा दिखदे जेह्ड़ा लै कक्ख नहीं, पैसे चार बची जाङन, कम्म आई जाङन। जियां साढ़े शास्त्री होरें जित्थै जित्थै कीता, उत्थै उत्थै मंदर बनी गे, पैसे उ'नें जोड़ी जाने, चली जाना।" उन्नै आखेआ, "फिर पुत्रेष्टि जग करना।" उन्नै आखेआ, "ओह्दे कन्नै केह् होंदा?" उन्नै आखेआ, "ओह्दे कन्नै संतान होंदी।" आखन लगा, "फिर मिगी समग्री लिखाओ जग दी।" मुनि वशिष्ठ जी ने समग्री लिखाई, जग शुरू होई। उन्नै आखेआ, "राजा, भूमि पर सौना, निरोधार रौह्ना, पानी पीना, अन्न नहीं खाना इन्ने दिन, ते धरती पर सौना, ते सौना भी जगशाला दे अंदर, मैह्लें च नहीं जाना। ब्रह्मचारी व्रत दा पालन करना, एह् मेरे निज गुण न। राजे ने आखेआ, "मंजूर ऐ।" उ'नें विद्वान ब्राह्मण बुलाए हे। जि'यां राजा दशरथ होरी श्रृंगी ऋषि गी बुलाया, ओह्दे कोला जग करवाया ते भगवान राम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न, चार पुत्तर पैदा होए। ते जग दा आचार्य कुसी बनाया? श्रृंगी ऋषि गी। संत संतें गी जानदे न कि केह्ड़ा संत किन्नी पावर। मुनि वशिष्ठ जी ने श्रृंगी ऋषि गी बुलाया कि एह्दी वरदान खाली नहीं जंदा एह्दा। मुनि वशिष्ठ जी ने आपे जग कीता राजे जम्नाशी। और दूए दिन जाना, अज्ज जग होया ना, हवन होया, जग होया, ते दूए दिन जिसलै जाना ते पैह्लें अक्खां बंद करियै दिक्खना, कल्लै दी कोई गलती ते नहीं होई दी, साढ़ा जग स्हेई चला दा। दिन 5 होया जग चलदे, ते राजा जम्नाश्क बोलेआ, आखदा, "गुरु जी, मेरे घर पुत्तर होग।" कन्नै मुस्कराया, "भी मेरे घर होना नहीं, जग ते करा दा, पुत्तर नहीं होना।" कि मैं पुच्छे दा कुसै? मुनि वशिष्ठ बोलेआ, "राजा, तुगी मेरे पर विश्वास है नहीं? पुत्तर तेरे घर अवश्य हो।" सतवां दिन होई गेआ, फिर पुच्छेआ राजे ने, "गुरु जी, मेरे घर पुत्तर होग?" गुरु गी गुस्सा चढ़ी गेआ। उन्नै आखेआ, "तुगी मेरे पर विश्वास नहीं राजा, पुत्तर तू होना जां तेरी रानी ने होना? रानी ने इक बारी नहीं मिगी पुच्छेआ, तू दो बारी पुच्छी ओड़ेआ, मेरे पर यकीन नहीं।" गुस्से च बोलेआ, राजा चुप करी गेआ। रात पेई, राती, अद्धी राती राजे गी त्रेह् लग्गी। सुत्ते दा कुत्थै हा? पंडाल बिच, जगशाला च। कुसै नहीं ठुआलेआ। जेह्ड़ा मेन कलश हा ना, मेन कलश, जि'यां एह् पीला कलश धरे दा, उस कलश दे बिच्चा पानी पाया गलासा च, कुतै नहीं पीन गेआ, ओह् पानी पी गेआ। पानी पी ओड़ेआ। सवेरे मुनि वशिष्ठ जी आए, उ'नें दिक्खेआ भई अज्जै जेह्ड़ा कार्रवाई स्हेई ऐ, अज्ज मी इस कुंभ दा पानी देना रानी गी, आमंत्रित कीते दा, ते ओह्दे घर पुत्तर होना। जेल्लै अक्खां बंद कीतियां, भगवान विष्णु ने आखेआ कि इस कुंभ च जेह्ड़ा तू मैंत्रे कन्नै जल दा राग बनाए दा, शक्ति भरी दी ऐ कुंभ बिच, ओह् राती दी राजे ने पानी पी ओड़े दा ई, हून पुत्तर राजा दा घर होना, एह्दे च कक्ख बी नहीं, हून भामें रानी गी दिंदा रौह्, पुत्तर नहीं होना। राजा आया बड़ा अपने अहंकार विच, "गुरु जी, मेरे घर पुत्तर होग, तेरा गै होना, रानी दा नहीं होना।" उ'ऐ गल्ल होई जेह्ड़ी जिस गल्ला कोला में डरा दा हा, उ'ऐ गल्ल होई। जेह्ड़ी कुंभे च इन्नी शक्ति ऐ, अस कुंभे इ'यां समझने आं। राजा घबराई गेआ कि गुरु जी दी गल्ल सच्च होंदी ऐ, साढ़ा गुरु बड़ा पहुंचे दा, ब्रह्मा दा पुत्तर ऐ, ते एह् केह् बनेआ? आखन लगा, "गुरु जी, बंदे ने बी कदें पुत्तर होए दा?" ते आखन लगा, "बंदा पंगे करै संतें कन्नै, रोज अहंकार दी गल्ल करै, ते परमात्मा केह् नहीं करी ओड़दा? जे लड़की दा, कन्या दा पुत्तर बनाई सकदा ऐ, ते राजा, तेरे घर बी पुत्तर होग।" आखा, "मेरा होना कि'यां ते दुद्ध कुत्थूं पलाना ऐ? मेरे घर पुत्तर कि'यां होना?" उन्नै आखेआ, "ऑपरेशन होना ऐ।" प्रारब्ध लिखेआ होना, होना केह् बने? राजा दिनों दिन लगा समां आया, मुनि वशिष्ठ जी ने ओह्दा ऑपरेशन कराया, राजे दा पुत्तर होया, ओह्दा नाम मानदाता रखेआ। दुद्ध कुत्थूं पीना? राजा इंद्र गी याद कीता, राजा इंद्र ने आनियै अपनी त्रिंजली अंगली ओह्दे मुंहै च पाई, ओह्दे कन्नै तृप्त होई गेआ। उस्सै बेल्लै ओह्दे बाद ओह् जवान होई गेआ, ओह्दा राजा मानदाता रखेआ। संतें च बड़ी शक्ति होंदी, कदें नहीं गवाना संत गी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण बाल की जय। धर्म प्रेमी बंधु, अस सारे अपने-अपने कर्म भोगा दे आं पिछले जन्म। और अज्जै आह्ले कर्म न जेह्ड़े भोगने लेई त्यार होई जाते। अस जे कुसै गी दुख दिन्ने आं ते बड़े खुश होने आं। इन्ने दुखी अस अपने दुख कन्नै नेईं, जिन्ने कुसै गी सुखी दिक्खियै दुखी होने। कुसै गी सुखी दिक्खियै ते सानूं नींदर नहीं पौंदी कि ओह् सुखी की र'वा। अपने दुख कन्नै इन्ना दुख नहीं, ओह् कुसै गी सुखी दिक्खियै दुख। धर्म प्रेमी बंधुओ, उन्नै अच्छे कर्म कीते दे जेह्ड़ा सुखी ऐ, जिन्नै माड़े कीते दे ओह् दुखी ऐ। और जेह्ड़े अज्ज करा दे आं ना, एह् असें कल भोगने ना, बेही रुट्टी खा करदे। एह् असें सोचना चाहिदा कि अज्ज पाप करा दे, कोई नहीं दिक्खा दा। इक परमात्मा ते इक पाप करने आह्ले बंदे कोला, कोई दो बंदे कोला चोरी करी नहीं सकदा। दो बंदे गी पता होंदा, इक पाप करने आह्ले गी, इक परमात्मा। कुसै गुरु ने दित्ता ना, चार चेले हे, उ'नें दित्ता, उ'नें इक इक कुक्कड़, उ'नें आखेआ, "जाओ, मारी आनो उसी।" कुत्थै मारना? जित्थै कोई नहीं दिक्खा दा होऐ। ओह् मूर्ख हे जेह्ड़े, इक कमांदा च बड़ेआ, मोड़ियै लेई आया, इक अंदरा लेई आया, इक जींदा गै लेई आया। ओह् सारा फिरेआ, आखन लगा, "भाई, परमात्मा ते दिक्खा दा, मालक दिक्खा।" गुरु जी, मिगी कोई जगह नहीं लब्भी ऐ जित्थै मालक नहीं दिक्खा। जिन्नी मर्जी चोरी अस एकांत च करचै, कुसै गी नहीं सनाचै, एह् गल्ल नहीं सनानी, सज्जना, परमात्मा दिक्खा, उसी पता ऐ। इक तूगी पता ऐ करने आह्ले गी, इक परमात्मा गी पता। उ'नें टैम लिखना होंदा ना, ते उस टैम पर इन्नी उम्र बिच फलानी जगह तू एह् चोरी कीती, ओह्दी सजा दे मताबक तुगी एह् दुख मिला करदा। तां गै दुखी आं अस। कोई बुरे कर्म करदा ते सुखी ऐ, कोई दुख नहीं। कम्म भी बुरे करदा, मना बिच औंदा ते कोई बड़ी भक्ति करदा, अच्छे कर्म करदा ते दुख भोगा दा। मना च औंदा ऐ कि मैं चंगे कर्म करा दा, दुखी आं, ओह् बुरे कर्म करा दा, सुखी ऐ। कारण केह् ऐ? मना च आ। सज्जनो, उन्नै पिछले जन्म दे चंगे कीते दे ने, उंदा फल भोगा दा ऐ। जेह्ड़े अज्ज करा दा ना बुरे, एह् परमात्मा लिखा दा, एह् ओह्दे कन्नै जाने ना, अगला जन्म भोगने। फिर आखदे, "अगला जन्म कु'न्नै दिक्खेआ?" अगला जन्म सामने लग्गा। कोई सेठ हा ना, त्रै जी ही, इक ओह्दा पुत्तर हा ते इक सेठ हा, इक घर आह्ली। ते बड़ी बड़ियां लम्मियां गड्डियां, फैक्टरियां, बड़ा बड्डा सेठ। परमात्मा दा नाम नहीं, कोई गुरु नहीं बनाए दा, कोई मंदर नहीं जाना कदें, कुसै गुरु गी मन्नना नहीं। आखदे कोई खुंड सलक्खना ते कोई चुंड सलक्खना। खुंड सलक्खना केह्ड़ा होंदा? जेह्ड़ा बच्चा जन्म लै ते कोई गौ मैंह् लै बंदा, ते 10 सूए सूऐ, ते जेह्दे लेई गौ लेई, बच्चे लेई, जिन्नै जन्म लेआ, ओह् 10 सालें दा होई गेआ, आखदे खुंड सलक्खना। बच्चा जुआन होई गेआ गवा दी। ते चुंड सलक्खना केह्ड़ा होंदा? जेह्ड़ा जी कोई नमां ब्याहियै घरै च औंदा ऐ, ओह् अपने कर्म लेइयै औंदा, ओह् अपने कर्म लेइयै औंदा। अग्गें घरै बिच खरै गरीबी होऐ, जिसलै ओह् जी औंदा रलदा ते घर धनवान होई जंदा, उसी आखदे चुंड सलक्खना। भागें आह्ली कुड़ी आई ऐ ते ओह् अपने कर्म लेइयै आई ऐ, उसी आखदे चुंड सलक्खना। जिसलै उन्नै पुत्तर ब्याहेआ, जेह्ड़ी कुड़ी आई, ओह् बड़ी धर्मा, पिछले जन्में दी भक्ति कीती दी। धर्मात्मा बी उ'ऐ जी होंदा, धन बी कोल होऐ ते ज्ञान बी होऐ, दो चीजां होन। नेईं ते जेह्दे कोल धन ऐ, ओह् परमात्मा गी मनदा ही नेईं। ओह् कुड़ी बड़ी ज्ञानी ही, उन्नै दिक्खेआ मेरे सौह्रियें दा घर सारा किश ऐ, पर जेह्ड़ा किश चाहिदा ऐ, ओह् इं'दा घर ऐ। चाही दिया परमात्मा दा नाम, परमात्मा स्वरूपी धन जेह्ड़ा कन्नै जाना ऐ, संसारी स्वरूपी धन इत्थै रेही जाना ऐ। ना गड्डियां कन्नै जानियां न, ना बंगले कन्नै जाने न, ना पैसा कन्नै जाना ऐ। जाना ऐ परमात्मा स्वरूपी धन। परमात्मा स्वरूपी धन केह्ड़ा ऐ? गुरु सेवा, परमात्मा दी भक्ति, नाम सिमरन, एह् कन्नै जाना। अच्छे कर्म। हून घर आह्ली दा, स्त्री दा ज्यादा हक कोह्दे पर होंदा? अपने खसमा पर, घर आह्ले। उन्नै उसी बाह्मां दा पकड़ेआ ते बठाया। उन्नै आखेआ, "भलेआ लोका, तेरे कोल इन्ना धन दौलत कुत्थों आया?" उन्नै आखेआ, "पिछले जन्म दे चंगे कर्म कीते दे ते मेरा इस बब्बा दा घर जन्म होया।" बब्ब बी केह्ड़ा चंगा, कोई इ'यां थ्होई जंदा ऐ? ओह् बी कर्म गै चंगे कीते दे होन ते बब्ब चंगा मिलदा ऐ, जेह्दे कोल धनवान होंदा ऐ, कोई धर्मात्मा होंदा ऐ, नेईं ते जन्म गै नेईं होंदा घर ओह्दा, खरै कुतै शराबिये दे घर जन्म होई जा। मी कर्म चंगे कीते दे हे, मेरा इस पिता दा घर जन्म होया, धन दौलत अग्गें गै परमात्मा ने सुद्धा भेजी ओड़े दा, जेह्ड़ी एह्दी प्रापर्टी ऐ ओह् मेरी। बब्बा दी सारी प्रापर्टी पुत्तरा दी होंदी। ओह् आखन लगी, "फिर तू पिछले जन्म च चंगे कर्म कीते दे।" उन्नै आखेआ, ओह् आखन लगी, "अज्ज केह् करदा? अज्ज ते तेरे कोल कोई बी कम्म चंगा नेईं, ना कोई भक्ति ऐ, ना कोई गुरु बनाए दा ऐ, ना कोई मंदर जन्ना ऐ, ना कुसै संत गी मन्नना ऐ, अपने कम्म बिच बिजी रौह्ना ऐ। तुगी मालक ने सारा किश दित्ते दा ऐ, दान करने गी पैसा दित्ते दा ऐ, तुगी ऐसा सोह्ना शरीर दित्ते दा ऐ, तू सत्संग जाई सकना ऐ, तीर्थ जाई सकना ऐ, तू जंदा की नेईं? अग्गें केह् करगा? बेही रुट्टी खा ना। छलनी कोई नहीं कमा दा, जेह्ड़ी अग्गें जानी ऐ, तेरी कोई कमाई नहीं।" इक्कै गल्ला कन्नै ज्ञान होई। ज्ञान होंदे केह्ड़ा चिर लगदा, कुसै गी ठोकर लग्गी जा ते ज्ञान होई। आखन लगा, "भलिये लोके, तू मेरे घर आह्ली बी ऐ ते में तुगी गुरु करियै बी मन्नी गेआ। दस्स केह् करां?" उन्नै आखेआ, "कोई गुरु बना और नाम लै ते नाम दा सिमरन कर। अपनी 10 नमें दी कमाई बिच्चा परमात्मा बिच विश्वास दान कर।" आखन लगा, "ठीक है।" उन्नै कोई अच्छा गुरु बनाया, गुरु बनाया ते उसी लगा आखन, "आटे दियां 10 बोरियां तुगी पजाई देना, जेह्ड़ा मंगने आह्ला औंदा, खु'ल्ला पा आटा, जिन्ना दान करना कर, साढ़े घर कुसै चीज दी कमी नहीं।" ओह् बड़ी खुश होई ते मेरे पति ते मेरा आखै लग्गी गेआ। गुरु बनाई लेआ, नाम सिमरन। आखन लगी, "हुन बुड्ढी रवा दी, सस्सू गी बी समझानी।" उन्नै सस्सू गी आखेआ, "मां, मंदर जाना चाहिदा, सत्संग सुनना चाहिदा।" उन्नै आखेआ, "मंदर केह् रक्खे दा?" उन्नै आखेआ, "मां, जाए ते पता लगदा की रक्खे दा ऐ। जिसलै मंदर जाओ, बल्ले बल्ले उसी जिसलै सुआद पेई जा, ते फिर ओह् मंदर जाने बगैर रेही नहीं सकदा।" ओह् आखन लगी, "सुआद कैह्दा ऐ? में गेई ही इक बारी, पंत ने त्रामे दे चिमचे कन्नै चलामत जेही दित्ती, ना खट्टी ना मिट्ठी, कैह्दा सुआद आ?" कुड़ी ने सोचेआ, मां गी हून लेई जाना, हून इसी में तरीके कन्नै लेई जानी। समझदार ही कुड़ी। ओह् आखन लगी, "मां, मेरे कन्नै कल चलेआं, जे सुआद औग ते परसों चलेआं, नेईं आया ते नेईं जाना।" ओह् मन्नी गेई, आखन लगी, "बुड्ढी, चल, कल तेरे कन्नै।" ओह् जेह्ड़ी कुड़ी देवी नूंह ही ना, बड़ी समझदार ही। ओह् 1000 रपेआ जाइयै पंतै गी देई आई मंदर। आखन लगी, "काजू, बदाम, खोआ पाइयै किलो दा पेड़ा मेरी सस्सू गी प्रसाद दे दे।" और इक म्हीने दे पैसे देई आई, भी इक म्हीना इ'यै प्रसाद देना उसी। में गजाना उसी मंदर। उसी भगवान दा नहीं पता, उसी सुआदा दा पता है, आपे औंदी रौह्ग। पंत ने आखेआ, "मेरा केह् जाना?" उन्नै आखेआ, "पैसे साढ़े कोल बी बड़े न, अग्ग लाए दे निं मुकदे, इन्ने पैसे न साढ़े कोल। जिसलै मुक्की जाङन, मिगी मुड़ी दस्सेआ, में मुड़ी देई जाङा। कन्नै सेवा बिच पेई जा ते लोक खाङन, कन्नै मेरी सस्स लग्गी जाग मंदर।" आई कुड़ी पैसे देइयै, पंत ने काजू, बदाम, खोआ पाइयै बनाया उन्नै प्रसाद। सवेरै मां गी आखेआ, "चल मां, अज्ज चल, जे सुआद औग कल जाया, नेईं आया नेईं जाया, में तुगी मुड़ी आखां।" बुड्ढी गेई, जि'यां जाइयै मत्था टेकेआ, पंतै गी इशारा कीता उन्नै, कुड़ी ने, देवी ने, उन्नै आखेआ, "दे इसी प्रसादी, एह् मेरी सस्स।" पंत ने जिसलै दित्ता किलो दा पेड़ा उस, उन्नै दिक्खेआ काजू, बदाम, खोआ पेदा, बेही आखेआ, "तां निं औंतरे नींदर पौंदी, पैह्लें बडलै 4 बजे घर घैंटी लांदी, घर बी फोटो रक्खे दे न उ'नें भगवान दे, फिर मंदर टुरी पौंदी। बेहियै उत्थै खाता पानी पीता ते आखन लगी, "कुड़े, तू मिगी पैह्लें निं दस्सेआ।" उ'न्नै आखेआ, "में तुगी रोज आखदी, तू मनदी निं।" उ'न्नै आखेआ, "में 10 पैसे इत्थै चाढ़े न ते इन्ना प्रसाद।" उ'न्नै आखेआ, "मां, इ'यै सोआद होंदे।"